नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं पादपंसु वरुत्तमं। बुद्धे यो गलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च दुविदुवरं। धम्मे यो गलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो। भगवतो सावकसंघो। न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो। सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञं खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारिपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च ये च संघा अनागता पच्चुप्पन्ना च ये संघा अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं संघो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघञ्च द्विविधोत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। का, शील प्रार्थना याये का। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति सुख सम्पत्तिमेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। dutiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Antaṃ katvā sīlaṃ bhankhabbe bhante. Tatiyampi ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Antaṃ katvā sīlaṃ bhankhabbe bhante. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanaparipūṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saha pañcaṅgasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā, अप्पमादेन सम्पादेथ। ए, असल का मला। का, अष्टशील काइपिन्सं अब्रह्मचर्या वेरमणी सिक्खापदं समादियामि। विकालभोजन वेरमणी सिक्खापदं समादियामि। न च गीत वादित विशुक दशन माला गन्ध विलेपन धारण मण्डन विभूषण थाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। उच्चासयन महासयन वेरमणी सिक्खापदं समादियामि। इदं मे शीलं मग्गफलज्ञानस्स पच्चयो होतु। तिसरणेन सह अट्ठंग समन्नागतं उपोसथसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। अधिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातु मुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते खाचकं उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातु मुत्तमं। अधिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगण्हातु मुत्तमं। घनसारपदित्तेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुण्येन मेतेन च होतु मोघं। पुब्बंमिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसंभारयुतेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयानां पूजाभाजनमुत्तमम्। वन्दामि चैत्यं पद्मताण्डे सुप्रतिष्ठिता, शारीरिकधातु महाबोधि, बुद्धरूपं सकलं सदा, कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं, अक्षय्यं गम मे भन्ते, भूरि पुण्यो तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय शुद्धचेतसा, चिरं तिष्ठतु सद्धम्मो, लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुण्यं प्रसूतं मया, सब्बन्तं अनुमोदित्वा, सब्बेपि तुष्टमानसा, पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी, पत्वा यथेप्सितं बोधिं, पुंसन्तु अमृतं पदं। इमाय धम्मानुधम्मपठिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपठिपत्तिया धम्मं, इमाय धम्मानुधम्मपठिपत्तिया संघं। अद्य इमाय पठिपत्तिया जाति जरा व्याधि मरणं परिमुच्चिष्यामि। इमिना पुण्यकम्मेन मा मे बालसमागमो, सतं समागमो होतु, याव निब्बानपत्तिया। इदं मे पुण्यं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुण्यं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुण्यं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। गुरु। ज्यू। अन, अन, अन हुंकन बिले। अन हरेक चाहिँ। थ्व काचाक्क बिसा, त्वःतिसा। उत बाहिर ब्यु। बाहिर ब्यु अले, अले अन चाय्‌का हिल। छु काजी बहादुर महर्जनले न्हाचःपट्टि। छु धाउ? व म्हमफुयो। का। का। थन चाहिँ थौं मिति 2082 साल फागुनया 12 गते मंगलबार थौं अष्टमीया दिं। थुगु झीगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहार सिद्धिपुर सानागाउँ थसि महालक्ष्मी नगरपालिका वडा नम्बर 6 बुद्ध मार्गय् थौं विशेषं अष्टमीया बुद्ध पुजा लगायत थौं झी थन विहारया श्रद्धालु उपासक उपासिकापिं थन साइला महर्जन, श्याममाया महर्जन, अथें तुं शान्ताकुमार महर्जन, सबिना महर्जन, सर्जु महर्जन, सरिला, शर्मिला, रेजु, सनिल, रोजिला, कर्म, रत्नमाया, सकल परिवारजनपिनिगु पाखें विशेषं थःगु परिवारय् वैवाहिक जीवन हनादीपिं, आः थन चाहिँ शान्तकुमार सर्जुयो मखु ला? हँ? शान्तकुमार मखु ला? शान्तकुमार तःकःम्ह जुल मखु ला? सर्जु मखु ला? सर्जु व अले सरिला का ला? अले सनिल व रेजिला ला? स्वेटर ला? रेजु? रेजु का। वय्कःपिनिगु वैवाहिक जीवन आः नकतिनि हे सुरु जूगु उपलक्ष्य कयाः वैवाहिक जीवन सुखद जुइमा, जीवनय् भिंमंगल जुइमा, कल्याण जुइमा, सुख शान्ति अभिवृद्धि याना वने फयेमा, दयेमा, एक आपसय् मैत्री करुणा अभिवृद्धि यानाः थःथःपिनिगु जीवन सुथं लाक न्ह्याके फयेमा धकाः आशिका याना। थन विहारय् भन्ते प्रमुख सकल झी उपासक उपासिकापिन्त नं जलपान दान यानाः गुगु पुण्य सञ्चय यानाच्वंगु खः, व पुण्यया आनुभावं सकल परिवारजनपिनिगु नं सुस्वास्थ्य, दीर्घायु, मंगल कामना यासें थ्व पुण्य झीसं सम्पादन यानाच्वनागु जुलसा थन मदयावंपिं नं थुगु इलय् लुमंकातःगु जुल। थः परिवारपिं गुलिं मदयावने धुंकूपिन्त नं थौंयागु थ्व पुण्यया आनुभावं वय्कःपिन्त सुगति व निर्वाण कामना यानाः नं थ्व पुण्य अनुमोदन यायेगु ज्याखँ नं थन न्ह्यःने न्ह्यावयाच्वंगु जुल। विशेषं मदयावंमि तरी, गंगा, लक्ष्मी नापं श्याम, तुयु सकसित नं लगायत नापं थन नां दुपिं मदुपिं गुलि चाहिँ नां झीसं लुमंके फुपिं मफुपिं, झी मदयावने धुंकूपिं गुलि नं ज्ञाति बन्धुपिं दु। वय्कःपिन्त नं थ्व पुण्यं झी चाहिँ साइला महर्जन, श्याममाया महर्जन लगायत सकल परिवारपिनिगु गुगु उद्देश्य लक्ष्य खः, थौंयागु थ्व ज्याझ्वःया पुण्य आनुभावं गुगु आशिका यानाः थ्व धर्मकर्म सम्पादन यानाच्वंगु खः। वय् कथं वय्कःपिनिगु मनोहर पूरा जुइमा, वय्कःपिं सकसित नं सुस्वास्थ्य दीर्घायु लाभ जुइमा, रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा दिनदशा नं फयावनेमा। नापं थथे हे झी थन विहारया न्ह्यःने तुं हे जूपिं जुजुया, खय्त ला झी श्याममाया उपासिका न्हिं न्हिथं धइथें तुं थन विहारय् उपस्थित जुयाः दान शील भावना आदि कुशल कर्म यानाच्वंगु हे दु। नापं परे जुइबलय् झी साइला दाइ नं विहारया निंतिं न्ह्याबलें ग्वाहालि चाःलि दुगु जुइ हे जुल। नापं परिवारजनपिं नं उथें हे श्रद्धा तयाः धर्मकर्म याना वयाच्वंगु हे जुल। आः थौं थुगु इलय् थ्व चाहिँ झी सर्जु नापं सरिला, अनं चाहिँ रेजु व सनिल। इमिगु वैवाहिक जीवन सुखद जुइमा धकाः लगे। थ्व त्रिरत्नया आशीर्वाद, भगवान बुद्धया शिक्षा कथं विवाह याना वंपिं छकः थथे आशीर्वाद काः वये। ठ्याक्कै मिले जू। आः भन्ते छत्वाःचा बाखं कनेबलय् इमिगु जीवनयात साप पाय्छि जुइ। गथे गथे यायेमाः जिमिसं। भगवानं कनातःगु दु का। आः भगवानं जक मेमेगु जक खँ कनी मखु, घर गृहस्थी चले यायेगु नं खँ स्यनातःगु दु। थथे या नि धकाः। वसपोलया शिक्षा दु खला। आः बाखं कने न्ह्यः झी उपासक उपासिकापिं छकः सकसियां नं मैत्री चित्त तयाः थन साइला दाइ, श्याममाया महर्जन लगायत सकल परिवारपिं नाप थन सर्जु सरिला व रेजु सनिलपिन्त लगे भिंमंगल कामना यासें इमिगु वैवाहिक जीवन सुखद जुइमा धकाः आशिका यानाः सकसियां नं छकः मैत्री चित्त तयाः साधुकार देछानादिसँ। का अले झीगु थन फर्पिङय् निर्माण जुयाच्वंगु त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्रया निंतिं नं रु 2000 श्रद्धा दान प्वंकूगु जुल। हानं छकः साधुकार देछानादिसँ। आः झी उपासकपिन्त छकः हानं ध्यान केन्द्रय् ब्वना यनेगु टाइम जुल। आः दक्व फल सिलिङ स्लसिङ तयाः दक्व सिधये धुंकल। थथे च्वने जुइगु निगू तक सिधल। छकः ब्वना यने ला झीपिं। का आः थन लिपा परित्राण पाठ यायेगु धकाः नं थन नां च्वयातःगु जुल। बाबुराम महर्जन, बिना महर्जन, सलिना महर्जन, आशिष महर्जन, बिनिश महर्जन, ज्ञानमाया महर्जन, दुयुमहि महर्जन सकल परिवारपिं जुल। बाबुकाजी महर्जन नाप थ्व नं चाहिँ अन सलिना महर्जन, थन नं ध्यान केन्द्रया निंतिं 10,000 झिदँ दान सदर ब्वंकातःगु दु। राधा महर्जन, कृष्ण, अरविन्द सकल परिवारया मंगल कामना यानाः लोचन महर्जन जन्मदिनया उपलक्ष्यय् मनदेवी महर्जन सकल परिवार मंगल कामना। मदयावंम्ह ज्ञानी महर्जन सुगति कामना यासें, मदयावंम्ह राम महर्जन सुगति निर्वाण कामना यासें, पुनमाया, सायर, तिर्बिन मंगल कामना यासें, मदयावंम्ह सत्यलाल, तुलसीमाया, कायबहादुर, ज्ञानी सुगति निर्वाण कामना यासें, रितेश, श्रीमयी महर्जन मंगल कामना यासें, एलिसा, एलिस महर्जन व्रतबन्ध, ऋतु, एकम्बर नाति मनमाया मंगल कामना यासें, बाबुराम महर्जन, धनकुमारी महर्जन सकल परिवार मंगल कामना यासें, निरोगी व सुस्वास्थ्य कामना यासें, परित्राण पाठ मोहन देवी वैद्य, रामकृष्ण वैद्य निरोगी सुस्वास्थ्यया कामना यासें, मिला बरिया, बनिया ला बरिया ला, भिं मंगल कामना यानाः सुस्वास्थ्य व मंगल कामना यानाः, लुचिबहादुर, गीता, उत्सव, रेनिसा सकल परिवार निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु कामना यानाः, विमला महर्जन, केशव महर्जनपिनिगु सुस्वास्थ्य व दिनदशा फयावनेमा। अनिल महर्जन, अन्जु, रूपक, युवान, अभियान, सूर्यमाया, सुवर्ण सकल परिवारजनपिनिगु नं भिं मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु। नारायण देवी महर्जन सकल परिवार दिनदशा फयावनेमा मंगल कामना यानाः परित्राण। दिवंगत गोविन्द, जस्मी, रश्मि, एल असलपिनिगु सुस्वास्थ्य भिं मंगल कामना यानाः राममाया महर्जन सकल परिवारपिनिगु नामं परित्राण पाठ यायेगु। उथें तुं मदयावंम्ह कुमाचा महर्जन, पुतली, माइला, बाबु, श्याम, अन चाहिँ महर्जन सकल परिवार, केशरी महर्जन लगायत सकल परिवारजनपिनिगु मंगल कामना यानाः परित्राण पाठ। जगतमाया, जितगोविन्द सकल परिवारपिनिगु सुस्वास्थ्य भिंतुनाया कामना यासें परित्राण पाठ। गणेशमाया, मंगलदास, सोनी, सम्झना, जेनित, समता, सनम मंगल कामना यानाः परित्राण पाठ। मदयावंपिं हरिगोविन्द महर्जन, श्री गोविन्द महर्जन सुगति निर्वाण कामना यासें, प्रेममाया, तीर्थगोविन्द, सरु, श्रेयास सकल परिवारजनपिनिगु नं भिं मंगल कामना यानाः परित्राण पाठ। इन्द्रलाल श्रेष्ठ मदयावंम्हय्सित सुगति निर्वाण कामना यानाः परित्राण पाठ। बुद्धिमाया महर्जन सकल परिवारजनपिनिगु नं भिमंगल कामना यानाः परित्राण पाठ। काजीलाल महर्जन, मतलब काजीबहादुर महर्जन लगायत सकल परिवारपिनिगु नं भिमंगल कामना, सुस्वास्थ्य कामना यानाः नं परित्राण पाठ यायेगु धकाः थन सरूप वंगु जुल। छकः सकसियां साधुवाद देछानादिसँ। का, आः थ्व चाहिँ झी परित्राण पाठ याये निंतिं नां चुकातःपिनिगु थन झी नकतिनि नां क्वचाय्का हयागु जुल। आः थन झी विशेषगु थौं मू ज्याखँ कथं झीपिं न्ह्याःवने। आः झीगु परित्राण पाठ याये न्ह्यः छत्वाःचा थौं न्हूगु जीवन हनाच्वंपिं थन सर्जु सरिला, रेजु व सनिलपिन्त विशेषं उपदेश कनेगु जुइ छत्वाःचा। तःआः ला मखु, छत्वाःचा। नापं सकसित नं भगवान बुद्धं लखें का, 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 हैरान हे जुल नि। सुयु नां? दु ला छु ले? दु ला छु ले? राजबाबु। रोशी ला कि? रोशी? व नं मरु ला? ए। व नं जुल का। सपरिवार हे मला। कंकु? मखु, थन ल्वःमन जि छुटे जुल जि का। छुटे जुल जि का, का, ल्याः मरु, ल्याः मरु। न्हाचः छगू छुटे जुल जि खला। का, न्हाचः छगू छुटे जुल जि थन। आः मरयावंम्ह रामबाबु महर्जनयागु, ए, राजबाबु। मरयावंम्ह राजबाबु महर्जनया नं सुगति व निर्वाण कामना यासें नं परित्राण पाठ यायेगु जुल। अन रोशी महर्जन, कंकु महर्जन लगायत सकल परिवारजनपिनिगु नं भिमंगल कामना, सुस्वास्थ्य कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः थन श्रद्धा कंगु जुल। छकः सकसियां साधुवाद देछानादिसँ। का, आः छत्वाःचा उपदेश थन कनेत्यनागु दु। विशेषं न्हूगु जीवन हनाच्वंपिं सर्जु सरिला, रेजु सनिलपिनिगुया निंतिं खला। थुके ला चाहिँ ब्यात्रे हे मरयावं ला। ब्यात्रे छ। का, भगवान बुद्धया कसो। का, भगवान बुद्धया शिक्षा कथं झी गृहस्थी ब्यात्रे कम जुल छु यावा। अन भान्सा मेगु ब्यात्रे दु ला न्या स्वसा। थें वल वनी। बिचय् हानं स्यामले। वल वइ थें च्वं शंकाबलय् का, अय्सा मतिइ तयेगु खला। भगवान बुद्धया शिक्षा कथं वैवाहिक जीवन हनावंपिनिया बिचय् गज्वः गज्वःगु गुणधर्म दय्काः न्ह्याःवनेमाः धकाः वसपोलं कनाबिज्यानातःगु। व शिक्षा कथं झीसं सीका काये ज्यू ला। थ्व हे आधारय् कयाः वसपोलया शिक्षा कथं झीसं गुकथं लखे मतिइ तया थें झी चाहिँ जीवन हनीबलय् सुख दयेमा, शान्ति दयेमा, निरोगी सुस्वास्थ्य दयेमा, एक आपसय् मेलझेल दयेमा धकाः झी मनय् तुना तइ मखु ला। व हे कथं लखे झी न्ह्यागु नं ज्याखँत मनं जक तुना मगाः। आसिनि, थ्व चाहिँ हानं जू, इलि पलख जक। का, झीसं लखें मनं तुना जक मगाः, मनं तुना थें तुं लखें व ज्याखँयात पूवंकेया निंतिं झीगु शरीर वचन मनयात नं झीसं छ्यले सय्‌केमाः। गुबलय् तक झीसं शरीर वचन मनं झीसं भिंगु ज्याखँ याये फइ मखु, उबलय् तक झीसं मनं जक तुनाः नं व दक्व इच्छा पूवनी मखु। अय्‌जुया लखें झी वैवाहिक जीवन हःपिं नं ला थ्व जीवनभर हे सुख शान्तिपूर्वक जीवन हनेदयेमा धकाः लखें आशिका दइ, मांबौपिं नं अथे हे आशिका दइ। आः झीगु भाषां धायेगु खःसा ला आः कन्यादान याना हःपिनिपाखें नं अथे हे जीवन सुखी जुइमा धकाः हे आशिका दइ। अय्‌जुया थ्व निम्ह फुकिया जीवन हनेबलय् झीके माःगु गुणधर्म भगवान बुद्धया शिक्षा कथं छु छु खः, व चाहिँ झीसं दय्‌कातये फत धयागु खःसा, धात्थें झीपिं लखें जीवन काच्छे याउँसे अःपुसे च्वंक हे जीवन कटे याये फइ। आः व छु लय् धकाः धाःबलय् लखें विशेषं बुद्ध शिक्षां कनातःगु कथं निम्ह फुकी झी जीवन पासा, झी चाहिँ वैवाहिक जीवन हनीपिनि जीवन सुथं लाका वनेया निंतिं दक्वसिबें माःगु एक नम्बर गुणधर्म हे विश्वास। विश्वास धयागु स्यू ला, भरोसा दय्‌काच्वने। आः निम्ह फुकिया बिचय् विश्वास मन्त धयागु खःसा छु जुइ झीसं स्यू। विश्वास दत धाःबलय् करं नं थः जुया वइ। विश्वास मन्त धायेवं थः नं छु जुया वइ? करं जुया वइ। अय्‌जुया भगवान बुद्धं छु धया बिज्याःगु, विश्वासा परमा ञाति धकाः पालि भाषां धया बिज्याःगु। विश्वास थें तःधंगु नाता थ्व संसारय् सुं हे दइ मखु। विश्वास दतले जक झी ञाति जुयाच्वनी, थःथिति जुयाच्वनी। विश्वास मन्त धायेवं करं जुयावनी। अय्‌जूगु कारणं यानाः झीगु ञाति, थःथिति धकाः थः यानातये निंतिं बल्लाके माःगु गुणधर्म धयागु हे छु? विश्वास। अय्‌जुया निम्ह फुकिया जीवन चाहिँ जन्म काछि तक सुख शान्ति हनेगु खःसा दक्वसिबें न्हापां निम्ह फुकिया बिचय् हे छु माल? विश्वास धकाः धयागु गुणधर्म लखें तसकं हे बल्लायेमाः। का थन सर्जु व सरिला, रेजु व सनिलपिनि बिचय् अज्याःगु विश्वास गुबलें हे थुरे मजुइमा, मखु ला? एक आपसय् विश्वास तसकं हे बल्लायेमाः। जीवन काछि दतले गुबलें हे एक आपसय् शंका, सन्देह, मनय् पाप गुबलें मवये धकाः लखें झीसं नं कामना याना बीमाः। अले व विश्वास धकाः धयागु चिज दय्‌कातये निंतिं अथवा गुणधर्म दयेमाः धकाः धायेकथं हे निम्ह फुकिया बिचय् ज्याखँ ला यायेमाल जीवन हनेया निंतिं। तर ज्याखँ याना जुइबलय् चाहिँ छु झीसं मतिइ तयाः ज्याखँ यायेमाल धाःबलय् जिं याना जुयागु शरीरं, वचनं, मनं याना जुयागु गुलि नं ज्याखँत दु, थ्व ज्याखँतय्‌गु कारणं यानाः जि जहानया प्रति दयाच्वंगु विश्वास गुबलें हे तुते मजुइमा, वइत लखें शंका सन्देह मवय्‌क जिं ज्या याये फयेमा धकाः लखें मनय् तयाः ज्याखँ यायेमाः। आः जि जहानय् यक्व हे विश्वास दु धकाः लखें शंका सन्देह दय्‌क नं ज्याखँ याना जुइ फु। शरीरं, वचनं, मनं निम्ह फुकिं नं छु यायेमाः? जिमि बिचय् दयेमाःगु गुगु विश्वास कमजोर मजुइमा। अय्‌जुया लखें जि शरीरं, वचनं, मनं ज्या यायेगु अवस्थाय् जिमि बिचय् दुगु विश्वास झन झन बल्लायेमा, कमजोर जुया मवनेमा धकाः होश तयाः, स्मृति तयाः, जागरुक जुयाः शरीर, वचन, मनं ज्याखँ यानाः न्ह्याः वनेमाः। थुखला खँ धाःगु। हेत्वाभासयागु भगवानं कनातःगु नि, भन्ते कनागु मखु, भगवानया शिक्षा कथं वयाच्वंगु ज्ञान। आः झीसं ला ज्याखँ यायेगु खः, थथे यायेगु खः, अथे यायेगु खः धाधां धाधां थःया जीवन काचित नापं च्वनेमाःपिन्त हे शंका सन्देह वल धायेवं अन छु जुइ ले धाःबलय् नाता ग्वलाइ मखु का, प्वाति मखु का, छ्वास्याः वने, छ्वास्याः, छ्वास्याः, छ्वास्याः। अथे छ्वासल धाये धइगु छु जुइ ले धाःबलय् निम्हय्सिया बिचय् न्ह्याम्हसें नं थाय् काये यः। न्ह्याम्हसें नं छुं थाय् काल धायेवं ला इमिसं चाहे जू थें ग्याइ नि झीत। अथे जुइ छ्वासल धाये। अले कस्सय् जुइक च्वयाच्वने फत धइगु खःसा अन चाहिँ ला सुनां हे थाय् काये फइ मखु, अले नाता पलनाच्वनी। अय्‌जुयाः दक्वसिबय् न्हापां माःगु गुणधर्म हे झी जीवन हनावनीपिं गृहस्थीपिन्त ला विश्वास धकाः धइगु तसकं बल्लाकी। विश्वास स्यनीगु ज्याखँ गुबलें याये मते। अले गुबलें गुबलें ला झीगु थ्व मन धकाः धइगु छ्वासु प्यासु जुइबलय् मनय् शंका सन्देह वये यः एकापसे। थ्व साधारण कथं हे चाहिँ थ्व झी साधारण मनूतय्‌के चाहिँ थ्व स्वभाव हे का, शंका वइगु, सन्देह जुइगु, थथे यात ला, अथे यात ला धकाः। त भगवान बुद्धं छु धयाबिज्यानातःगु दु ले धकाः धाःबलय् मनय् शंका वल धकाः धायेवं शंकायात धइगु पाला यानाः तये मत्यः, उइत तुरुन्त हे निवारण यायेमाः। गथे झीगु शरीरय् रोगं कइबलय् रोगयात गुलि पाला यानातल उलि हे झीत हानि याइगु जू जुयाः झीसं काचाक्क हे व रोगयात मदय्का छ्वयेमाः। व थें तुं मनय् वइगु शंका धइगु नं थ्व नं मनया छगू रोग थें खः। अय्‌जुयाः शंका धइगु मनय् पाला यानाः तये मते। वइत छु शंका वःगु खः, निम्ह फुकी च्वनाः तुरुन्त हे छु यायेमाः, व शंका मदय्का छ्वयेमाः। अथे याये मफुतले नं, सहलह मब्यातले नं शंका धइगु पाला यानाः तये मते। अथे यानाः तये माल, उकिं हे शंका धइगु झीत गुबलें नं सुख बी मखु का। न्ह्यः वइ मखु, न्यइ मखु, च्वने फत, च्वने फइ मखु। मनय् खँ ल्हाइ, कल्पना याइ, बिचाः याइ, चिन्तन याइ, वयाः शान्ति च्वने फइ मखु। शंका धइगु तसकं ग्यात। अय्‌जूगुलिं थ्व शंका वल धइगु खःसा शंकायात काचाक्क निवारण या। विश्वासय् शंका यानाः छ्वासुकीगु ज्या याये मते धकाः नं भगवान बुद्धया शिक्षां कनातःगु दु। थ्व झी याये सय्‌केमाः परिवारय् च्वंगु। मयात धायेवं मनय् जक तयातल धायेवं शंका जक यानाच्वनेगु, मनय् तयातल धायेवं ला समाधान जुइ मखु नि। समाधान जुइकेत ला सहलह ब्याके माल ला। थ्व एक नम्बरया गुणधर्म ला, माःगु गुणधर्म थ्व तसकं हे माः झीत। अले दुई नम्बरको गुणधर्म छु दु ले धाःबलय् एकापसे मैत्री व करुणा गुणधर्म जायेमाः नुगः। आः झीगु हिसाबं धायेगु खःसा ला, झी व्यावहारिक भाषां धायेगु खःसा ला, दया माया सिक्क हे दयेमाः धाःगु एकापसे। आः भगवान बुद्धया शिक्षा कथं मैत्री करुणा धाइ का। आः मैत्री धइगु छु, करुणा धइगु छु? झी दया माया धाःगु त झीसं दया माया धकाः झी शब्द ला छ्यलाच्वनी, तर उकिया परिभाषा मस्याच्वनी। आः भगवान बुद्धया शिक्षा कथं मैत्री व करुणा धाल। एकापसे नापं च्वनीबलय् मैत्री धइगु छु ले धकाः धाःबलय् थःगुपाखें वइत सुख बीगु। थःगुपाखें वइत गुलि फु उलि सुख बीगु, वइत छु धाइ? मैत्री धाइ। अनं लिपा करुणा धइगु छु ले धकाः धाःबलय् वइके दुगु गुलि नं दुःख दु मदय्का बीगु, वइत करुणा धाइ। आः झी च्वनीबलय्, घर गृहस्थी च्वनीबलय् छु यायेमाल? सुख बीमाल, दुःख मदय्का बीमाल। सुख दय्का बीमाल, दुःख मदय्का बीमाल। थःत आशा कायेगु मखु, थःगुपाखें वइत याना। थःगुपाखें वइत ला सुख दय्का बीगु, थःगुपाखें वइके वयाच्वंगु दुःख मदय्का बीगु। व झीसं न्ह्याबलें हे मनय् तयाः ज्याखँ याना सय्‌केमाः। आः धायेबलय् थःगुपाखें वइत सुख बीगु धायेबलय् आः वइत थःगु पाखें दुःख मब्यू धाःगु जुल। अय्‌जुयाः जिं यानागु ज्याखँया पाखें जि परिवारयात दुःख जुइ ला धकाः होश यानाः, दुःख मजुइमा धकाः होश यानाः, सुख हे जुइमा धकाः भाःपियाः शरीरं, वचनं, मनं गुलि फु उलि सुख बीमाः। मखु ला? अले जीवन धकाः धइगु ला झीगु जीवनय् सुख जक वइ मखु, दुःख नं वइ। थःया जानके वःगु दुःखयात जिं शरीरं, वचनं, मनं छु ज्या यानाः वया दुःख मदय्‌का बी फइ। व कथं ला वयागु दुःख मदय्‌केया निंतिं कुतः हे याना बीमाः। छंके वःगु दुःख छं हे स्वले, छंगु दुःख छं हे काले धकाः धाल ला खँ मिले मजुल नि। अय्‌जूगुलिं वइत भगवान बुद्धया भाषां ला छु धाइ, मैत्री व करुणा गुणधर्म चायेमाः धाःगु। बिचाः यायेमाल, व धाःगु हे छु? थःम्हं यानागु ज्याखँया पाखें वइगु सुखया नं हेरचाह यानाः ज्याखँ यायेमाः। वइके दयाच्वंगु दुःख मदय्‌केया निंतिं नं हेरचाह यानाः ज्याखँ यायेमाः। एक आपस। अले अज्याःगु मैत्री करुणा गुणधर्म दतले ला व याये फइ जुल। आः झीसं सीके माःगु छु ले धाःबलय् थ्व मैत्री व करुणा गुणधर्म गथे यानाः दय्‌केगु ला? व दतले ला दय्‌के ला माःगु जुल। आः उत गथे यानाः दय्‌केगु ला धाःबलय् भगवान बुद्धं स्यनातःगु शिक्षा कथं ला थःयाके करः खनेगु, करःयाके थः खनेगु। व जुलले मैत्री करुणा विकास जुइगु। व धाःगु हे झी जहान परिवारपिन्के छु धायेगु ला धकाः धाःबलय् छंके जि दु, जिके छ दु धयागु पति सूत्रयात छ्यलेफत धकाः धायेवं ला आः थःयाके व खनेगु, वइके थः खनेबलय् थःयात दुःख ब्यूसां नं झीसं ला सह याये फइ मखुत, थःयात हे दुःख जुल ला मयल। थःयात छु यः ला धाःबलय् सुख यः। धायेबलय् जितः दुःख मयः, जितः सुख यः। धायेबलय् वइके नं थः हे खनेगु अवस्थाय् वइत नं दुःख मयः, वइत नं छु यः? सुख हे यः। अय्‌जूगुलिं यःगु चिज बिल धयागु खःसा झीसं ला वइत सुख ब्यूगु जुल। आः मयःगु चिज बिल धाःसा दुःख ब्यूगु जुल। धायेबलय् दुःख धयागु ला झन निवारण याना बीमाःगु, मदय्‌का बीमाःगु, झीसं दुःख ला बी हे मजिल। आः झीसं छु बीमाल? सुख हे बीमाल। अय्‌जूगुलिं जितः सुख यः थें तुं वइत नं सुख यः, जितः दुःख मयः थें तुं वइत नं दुःख मयः धकाः धयागु भाःपियाः शरीरं, वचनं, मनं झीसं व्यवहार याये सल धयागु खःसा मैत्री व करुणा गुणधर्म जाया वइ। आः झीत नं झीसं स्यू नि, अथे स्वल ला छु, झीत छ्वाक्क खँ ल्हाये मयः। आः वइके नं थः खनीबलय् थःम्हं वइत नं छ्वाक्क खँ ल्हाये यइ मखु धकाः सीका कायेमाल। आः झीत मखु खँ ल्हाये मयःसा झीसं नं वइत मखु खँ ल्हाये मजिल नि, सत्य खँ ल्हाये मखु ला। झीत ला चाहिँ नाइस च्वंक खँ ल्हाइगु, आदर गौरव तयाः खँ ल्हाइगु मखु ला। यः धयागु खःसा वइत नं अथे हे यः धकाः सीकाः थःम्हं नं अथे हे जहान हे जूसां नं गुबलें होचय् यानाः, हेला यानाः, क्वह्यंकाः गुबलें खँ ल्हाये मज्यू। छाय् अथे यानाः खँ ल्हाःगु छःपिन्त यः ला धाःसा मयः जुल मखु ला। जितः मयः थें तुं वइत नं मयः जू धयाः भगवान बुद्धया शिक्षा कथं छु दु? जहान परिवारय् जूसां एक आपसय् मान मर्यादा हनाबना तयाः शरीर वचन मनं ला व्यवहार याये सल धयागु खःसा मैत्री करुणा गुणधर्म विकास जुइ। अय्‌सा भगवान बुद्धया ला बराबर का। अथे हनाबना तयाः व्यवहार याये सय्‌केमाः। अले जक मैत्री करुणा दइगु। अले अज्याःगु जीवन गुलि न्ह्याइपुसे न्ह्याःवनी। सुख नं बियाच्वंगु दु, व दुःख नं मदय्‌का नं च्वंगु दु। ओहो, जिगु निंतिं ला धात्थें महत्त्वपूर्ण भूमिका निर्वाह याः खनीसा धकाः लय्‌लय्‌तानाः अले मैत्री करुणा बढे मजुल। झीगु भाषां दया माया बढे मजुल अले जुल ला। अय्‌जूगुलिं थ्व गुणधर्म नं छु यायेमाः? दय्‌काः तयेमाःगु जुल, निपुलिया विषय ला। अनं मेगु गुणधर्म छु दु ले धकाः धाःबलय् निम्हखुकी जुइगु अवस्थाय्, जहान परिवार जुइगु अवस्थाय् समय बी फय्केमाः। समय न्ह्यस्यूगु ला, ई बी फय्केमाः। छपिन्सं न्ह्यागु चिजय् बूसां नं छपिन्सं ई मबिल, समय मबिल धयागु खःसा अन थाय् लाक चाहिँ सम्बन्ध क्वाति मखु। छपिन्सं छकः स्वयाबिज्याहुँ, हिरा मोती ज्वालाल पन्ना न्ह्यागु हे ब्यूसां नं यदि जहान परिवारपिनि बिचय् समय मबिल, ई मबिल, नापं च्वनाः दुःखसुख मब्याकल धयागु खःसा व सम्बन्ध छु जुइ मखु, क्वाति, पल्लाइ। समय बीमाः। थ्व संसारय् दक्वसिबें तःधंगु मूल्य दुगु विषय धयागु हे समय। बरु मेगु मब्यूसां नं समय बिल धयागु खःसा व सम्बन्ध क्वातुया पलाः। अय्‌जुयाः थन चाहिँ धयाच्वना, समय बीसे। झीसं ला खँ जहान परिवार धाये धुंकाः समय धयागु बीगु अनिवार्य हं। समय बी मफुतले लिपा सम्बन्ध छ्वासः प्यासः जुयावनीबलय् अन मेपिन्सं थाय् काइ। मेपिन्सं न्ह्यागु नं छपिन्त स्यंके नं फु, न्ह्यागु नं याये फु। जुजुया भगवान बुद्धया शिक्षा कथं जहान परिवार जुल धकाः धयागु खःसा एक आपसय् न्ह्याक्व हे लिमलाः धाःसां नं निम्हखुकिया बिचय् समय चाहिँ इनाः न्ह्याथें यानाः समय बी फय्केमाः धकाः नं कनातःगु। स्वयाबिज्याहुँ, छपिन्सं पाय्‌छि थ्व भगवानया शिक्षा बांलाक बिचाः यानाबिज्याहुँ, छपिन्सं हे सी खः बा धायेमाल। खः बा धायेमाल। आः दक्वं दु, तर समय मदु। ई हे मदुम्ह जुल धकाः धायेवं मैत्री करुणा नं दइ मखु, विश्वास नं दइ मखु, मखु ला? आः विश्वास नं मन्त, मैत्री करुणा नं मन्त धकाः धाल धायेवं हे अन छु जुइ? सम्बन्ध छ्वास्या, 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 छ्वास्या। अन्त्यय् ला खतम याः वइ, अले लिपा ला चपुना। अय् जुजुया भगवान बुद्धं छु धयाबिज्यात, जहान परिवारपिनि जीवन सुथं लाक हनावनीगु खःसा न्ह्याथें यानाःसां समय चाहिँ बीसेकिनि। गुबलें गुबलें चाहिँ दुःखसुखया खँ ब्याका जुइमाली। छु छु झी चाहिँ खँ ल्हाना जुइमाली, ज्याखँ यायेमाली, भावी योजना दय्केमाली, भविष्यय् छु याये गथे याये धकाः सहलह ब्याकेमाली। आः व सहलह थः जहानलिसे ब्याके मखन धायेवं, व मेपिनिलिसे ब्याकल धायेवं ला मजिल मखु ला? मनय् ला दयातये फइ मखुत। अय्‌जूगुलिं छु यायेमाः, तेस्रो छु जुल? समय नं बीमाः। तसकं बल्लाइ का व सम्बन्ध। तसकं हे बल्लाइ का व सम्बन्ध। समय बियाच्वंगु दु। समय मदुनि ला छ्वास्या। 3 नम्बर जुल, मखु ला? लुमंका तिनि। थ्व भगवान बुद्धं ब्यू धकाः तकं थ्व बांलाक थ्व लुमंका झीत नं ज्या वः। आः झी उपासकपिन्त, ए, जिमि थथे जुयाच्वन मच्वन ला धकाः छकः बांलाक बिचाः यानाबिज्याहुँ। छपिन्सं स्वयाबिज्याहुँ, समय बिल धायेवं छेँय् सम्बन्ध बांलाः वइ। समय मबीसा छेँय् कचकच सुरु जुइ। मखु ला? अय्‌जुया समय नं बीसेके। अनं लिपा मेगु छु ले धकाः धाःबलय् गुणधर्म धकाः धयागु लागि एकता धयागु बल शक्ति दय्‌का तयेमाः। एकता धकाः धयागु लागि लावलुसे थें मिले जुयाच्वनेमाः। निम्हफुकी धकाः धयागु। सम्बन्ध धकाः धयागुलिं एकता छधी जुयाच्वनेमाः। मखुसा लागि करुपिन्सं लागि इमित फाया बी फु। आः झी चाहिँ लावलुसे खन भतिचा बांलाः झीत गय् स्याइ, मखु ला? व लावलुसे थें मिले जुयाच्वने फत धयागु खःसा करुपिन्सं भतिचा फायेत सल्लाह वये छु जुइ, इपिं झन व, इपिं व दल चाहिँ थुमिसं दुःख बी ख्वाः वः धकाः झीगु लावलुसे बांलाः वः, झीसं व लावलुसे बाना वःगु दु, झीसं स्वयाच्वने लागि व लावलुसे बाय् फत नं ल्हाः स्वात्त झ्वात्त लिकाइ। लिकाइ नि, बाय्‌काच्वनी मखु नि झीसं। छाय् अन दुःख उत्पन्न जुइगु जूगुलिं लावलुसे फत धयागु खःसा लावलुसे फाःसां ज्यू का, जल मस्याः धकाः च्वनी मखु झी। अथें तुं झीगु जीवनय् धकाः धयागु, थ्व दुनियाँ धकाः धयागु अष्टलोक धर्म अलग जुइ फुपिं सुं नं मरु। झीगु जीवनय् धकाः धयागु गुलिं गुलिं समाजय् झीगु उन्नति स्वये मफयाः मन काताकाता म्हयाच्वंपिं नं दये फु। अथे दइ हे धयागु मखु, तर दये मफइ धयागु नं मरु। मिले जूगु स्वये मफुपिं दयाच्वने फु, उन्नति जुइगु स्वये मफुपिं दयाच्वने फु। इमिगु खुसि स्वये मफुपिं जुयाच्वंगु दु। इपिं छुटे जूसा ज्यू धकाः मनय् तयापिं नं दयाच्वने फु। अय् समाज नं थ्व चाहिँ भगवान बुद्धं नं भ्यातना थें जाःगु थ्व समाज खः। थ्व भ्यातना थें जाःगु समाजय् झीपिं व भ्यातनापाखें अलग जुयाः माये सय्‌केमाः। गथे कमलया स्वां, कमलया स्वांलाखें नां भ्यातनापाखें, व हे भ्यातनाय् उत्पन्न जूसां नं नां भ्यातनापाखें अलग जुयाः ह्वइ थें तुं थ्व समाज धयागु नं भ्यातना हे खः। अले थ्व भ्यातना दुगु समाजपाखें व समाजय् दुगु बांमलाःगु, हेसी मरुगु पाप आदियापाखें झीपिं अलग जुयाः म्वायेगुयात लाखें पलिस्वां थें ह्वयेगु जीवन धकाः धाइ। अय्‌जुयाः थ्व झीगु जीवनयात नं अय् भ्यातना पिके मज्यू। न्ह्याम्हसिनं नं किकः वये यः छपिन्त। ला छिमि जान्थे, थथे, अथे धकाः लाखें करपिं नाप तुलना यानाः, करपिं नाप लाखें मूल्यांकन यानाः झीगु मन स्यंकेयात बेर मदु। अय्‌जुयाः जिं जीवनभर जिपिं नाप हे च्वने, दुःख जुइमा, सुख जुइमा, यथे हे जुइमा, जीवन काछि तक जिपिं लाखें ला व लुसिया मिलय् जुयाच्वने। न्ह्याथें जाःगु सुख वःसां नं जिपिं मात्तय् जुइ मखु, न्ह्याथें जाःगु दुःख वःसां जिपिं आत्तय् जुइमाःगु मखु। आः जिपिं लाखें निम्ह छम्ह जुयाः जीवन न्ह्यानावने धुन, दुःख वःसां सुख वःसां जिपिंसं लाखें अकयात सामना यानावने। सुनानं न्ह्यागु याःसां नं जिपिं छुटे जुइ मखु। एकता, बल, शक्ति लाखें दय्‌काः जिपिं जीवन हनावने धकाः लाखें झीपिं एकता बलं झीपिं जीवन न्ह्याकावने फय्‌केगु गुणधर्म नं झीके दय्‌केमाः। आः मखुसा छु जुइ? दुःख वःसा का म्वाःल धायेगु बानी, सुख वःसा जक जि जां धायेगु बानी दुल धाःसा छु जुइ? दुःखय् जक साथ ब्यू मजुल नि। सुखय् जक साथ ब्यू मजुल नि। दुःखय् ला साथ मब्यू। जीवन पासा, जीवन हनीपिं जान परिवार धइपिं लाखें छु तक बाचा बन्द याना वःगु धाःसा दुःखय् वयेमा, सुखय् वयेमा। मखु ला, जिगु कर्मपाखें प्राप्त जूगु थ्व जीवन, थ्व जीवनयात जिं लाखें थःगु भावया न्ह्यागु हे जुइमा, जि जीवन काछि न्ह्याकावने धकाः लाखें मनय् अधिष्ठान यानावने फत धइगु खःसा एकता बल शक्ति दइ। आः सुख वःसा जक थः परिवार, दुःख वल धाःसा भाला भिला पच धाइपिं नं दयाच्वने फु जुयाः थ्व गुणधर्म दय्‌केमाः। यःयः हे जुइमा ला, थ्व जीवनय् आः थःगु कर्म प्राप्त जू धासेंलय् व कर्मयात ला स्वीकार याना वयेमाः। व कर्म नं हानं मेपिन्सं ब्यू मखु, थःम्हं हे न्हापा दय्‌का वःगु कर्म खः नि व। अय्‌जुयाः थःम्हं दय्‌का वःगु कर्मयात ला थःम्हं स्वीकार याये फयेमाः। अय्‌जुयाः दुःख हे वयेमा, सुख हे वयेमा, न्ह्याम्हसिनं न्ह्यागु हे धायेमा। जिमि निम्ह फुकी छम्ह जुइ धुंकाः आः जिमित सुनां हे फाये मफय्‌क जिपिं चाहिँ छधी जुयाः न्ह्याःवनेगु धकाः मनय् छु यायेमाः, अधिष्ठान याये फयेमाः। अर्जुन धयागु तसकं दया माया बढे जुइ। दुःखय् वःसां न्ह्याइपुइ का इमित ला। ओहो, दुःख नाप नं नाप हे सामना याये कवाः धाये फत। सुख वःसां नं का, सुख वल, नाप सुख भोग याये का धाये फत। अथे जुइबलय् लाके व जीवनया सवाः हे तसकं माकुसि च्वनी का। मखुसा फाकुसि च्वनी का। फाकुसि च्वंगु धइगु छु? फाकुसि च्वंगु लः छु धाइ वइत? फल छगू दु नि, लःसिं धाइ ला छु धाइ? लःगुलि, लःगुलि नयेबलय् फाकुसि च्वनी ला, धयागु हे हो फाकुसि। अय्‌जुयाः थ्व गुणधर्म नं स्यनेमाल, दयेकेमाल। थ्व समाजय् च्वनेगु अःपु मदु, स्यू सस्या मखु ला, थ्व नं झीसं दयेकेमाःगु गुणधर्म जुल। अन मेगु गुणधर्म धयागु छु ले धकाः धाःबलय् ला, आः जीवन झीसं यापन यायेगु अवस्थाय् गुबलें गन वनेमाली, गुबलें गन च्वनेमाली, गुबलें विदेशय् वनेमाली धाये मफु नि। जीवनया यात्राय् झीपिं छु छु यानाः नयेमाः, छु छु यानाः नयेमाः। आः भगवान बुद्धं छु स्यनातःगु दु ले धकाः धाःबलय् ला, देश अनुसार भेष हे जूसां भाषा, भेष, खाना, रीतिरिवाज न्ह्यागु हे अनुसार, देश अनुसार फरक जूसां नं जिन्दगी छता चिज चाहिँ गुबलें हे फरक याये मते। अथे फरक मयाःपिं मनूतय्गु जीवनय् सम्बन्ध धइगु तसकं क्वातुया च्वनी। झी विदेशय् वंगु मखु ला, सर्जु नं विदेशय् वंगु मखु ला। विदेशय् वंबलय् थन थें जुइ मखु का व। नयेगु पाये फु, पुनेगु पाये फु, भाषा पाये फु, अन संस्कृतिया छु छु याः वने माली फु का विदेशय् च्वने। तर भगवान बुद्धं न्ह्याथाय् हुँ, न्ह्याथाय् च्वँ। थ्व संसारया कुना कापचा हे जुइमा, यानि थ्व त्रिलोक हे न्ह्याथाय् वंसां नं गुबलें फरक याये मज्यूगु गुणधर्म छता दु। व गुणधर्म फरक मयासें च्वंतले चाहिँ सम्बन्ध धइगु क्वातुया च्वनी। व छु लय् धाःबलय् वइत शील गुणधर्म धकाः धाइ। छु गुण धाइ? शील गुणधर्म धकाः धाइ। झीपिं नं थन च्वनाच्वन, थसी च्वनाच्वन, मखु ला? झी चाहिँ थसी च्वनाच्वंबलय् छपिं न्हिं न्हिं पञ्चशील काः वयाच्वन। व छु धाःगु? स्यायेगु मखु, खुइगु मखु, व्यभिचार यायेगु मखु, मखु खँ ल्हायेगु मखु, लागू पदार्थ सेवन याये मखु धकाः झीसं शील गुणधर्म कयाः झी सुख शान्तिं च्वनाच्वनागु मखु ला? थ्व गृहस्थ जीवन सुख शान्तिं च्वनेया निंतिं भगवान बुद्धं कनाबियातःगु शिक्षा का। का मनूत, छिमि घर गृहस्थी च्वनाः हे सुख शान्ति दय्के यःसा थ्व न्याता गुणधर्म जक पालन या। थ्व हे जन्मय् छिमिसं स्वर्गमय जीवन हने दइ। सिना वनाः स्वर्गया आशा काये म्वाः धकाः कना हं भगवान। व छु? जिं जीवनय् हत्या हिंसा याये मखु। जिं जीवनय् खुँज्या छता गुबलें याये मखु। जिं जीवनय् व्यभिचार छता जिं गुबलें याये मखु। जिं जीवनय् मखु छता जिं गुबलें खँ ल्हाये मखु। जिं जीवनय् लागू पदार्थ सेवन याये मखु धकाः थ्व न्याता प्रकारया गुणधर्मयात पञ्चशील धाइगु। अय्‌जुयाः देश विदेश न्ह्याथाय् हुँ, अनया अनुसार छपिन्सं दक्वं परिवर्तन याये ज्यू, तर थ्व शील गुणधर्म धकाः धइगु गन वंसां नं फेरे याये मते। थ्व गुणधर्मयात फेरे मयासें जीवन हने दइगु खःसा सुख शान्ति क्वातुसे च्वनी। सम्बन्ध नं क्वातुइ, परिवार नं क्वातुइ, जीवन नं क्वातुइ। आः थन थसी च्वनाच्वना व पालन यायेमाः का। आः जि ला विदेशय् वये धुन, थन ला झन् नाश जूसां ज्यू धइगु दइ ला? दइ थें च्वं ला? अथे जुल ला खतम हे जुल। न्ह्याथाय् वंसां मनू ला खः नि झी, मखु ला? मनू जुयाः म्वायेया निंतिं, सुख शान्ति दय्केया निंतिं कनाबियातःगु थ्व शील गुणधर्मयात नं झीसं जीवनय् पालन याये फत धइगु खःसा, एक आपसय् परिवारजनपिनिगु सम्बन्ध धइगु गुबलें हे तुते जुइ मखु। मखुसा शील गुणधर्म छ्वासुल प्यासुल धइगु खःसा अन नं मेपिन्सं थाय्‌काये यः। थुलि ला का, थुलि हे छगू जिमित कने धयासा 9:30 जुइ ला ताः। का थुलि ज्ञान छपिन्सं लगे थन झी आः विशेष का, सर्जु, सरिला, रेजु व सनिलपिन्त थ्व भन्तेथाय् वयाः थौं चाहिँ गु थ्व आशीर्वाद काःगु, आशीर्वाद हे थ्व हे छपिन्त। थुलि जीवन याये फत धइगु खःसा न्ह्याथाय् हुँ, न्ह्याथाय् च्वँ। चाहे पूर्वय् हुँ, चाहे पश्चिम हुँ, चाहे उत्तर हुँ, दक्षिण हुँ, छपिन्सं जिं छु ज्या याःसा जी धकाः लगे व ल्हाः क्यनं जुइमाः, जातः क्यनं जुइमाः। जिं गुबलय् ज्या याःसा जी धकाः साइक नं स्वःजुइमाः। थज्याःगु कर्म याना जुइपिन्त लगे वं गुबलय् चाहिँ व ज्या, वं चाहिँ गुबलय् व ज्याखँ सुरु याइ, उबलय् हे वइत साइक जुइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धया शिक्षा छपिं चाहिँ साइक स्वये म्वाः झी। गुबलय् भन्तेपिन्सं परित्तान पाठ याइ, न्हिच्छि साइक जुइ का वइत। आः न्हिच्छिबलय् न्ह्याबलें आः नि। आः परित्तान याये मरुपिं ला गुबलय् याये, छु याये धकाः साइक स्वये माल। म्वाःलि ला, छाय्‌धाःसा भिंगु ई माः जुइमाली। आः झी ला सुथंनिसें न्हिच्छि भिं जुइबलय् ला, आः माः जुइ म्वाःल। अय्‌जुयाः भन्तेपिन्सं लगे ज्याखँ याइबलय् गुबलय् परित्तान सुरु जुइ, उबलय् साइक सुरु जुइ। भगवान बुद्धया शिक्षा। अले झी लगे का 60 फुट धकाः मनूस्याके नं म्वाः का स्व। आः झी ला अथे बानी दु मखु ला समाजय्। थुबलय् यायेमाः, अथे हे यायेमाः। अले उबलय् याये मखुत ला छु जुइ ले? म्हाइपुसे च्वंकाः जीवन हे खतम जुइ ला? जुइ मखु। व जुइगु चिज मखु का व। अय्‌जुयाः झीसं भिंगु ज्या यात, कर्म यात धयागु खःसा व हे झीगु निंतिं साइत। मभिंगु ज्या यात धाल ला व हे बेसाइत व। ला, अय्‌जुयाः थुपिं गुणधर्मत झीके दय्‌का जुल धयागु खःसा झी जहान परिवार जीवनकाछेँ सुख शान्ति च्वनेगु छपिन्त साइत जुरे जुल का। गुबलय् तक धाःबलय् जिन्दगी भर तक हे साइत जुरे जुल। आः स्व जुइ माल ला साइत? माल मखु ला? ला, अय्‌जुयाः थ्व भगवान बुद्धया शिक्षा खः। जिमि बिहारय् छकः वनाः थथे चाहिँ जलपान यायेबलय् भन्ते लगे भगवान बुद्धया शिक्षा थ्व धकाः घर गृहस्थी च्वनीपिनिगु जीवन सुथं लाका वनेया निंतिं, क्वातुका वनेया निंतिं जिमित लगे आशीर्वाद स्वरूप थ्व कना बिज्याःगु उपदेश धकाः जीवनकाछि तक तिसां ती थें तुं मनय् तियातये फत धयागु खःसा भिं हे जुइ बाहेक मभिं जुइ मखु। का छकः साधुवाद। का, आः नकतिनि चाहिँ आः उपदेशया आशीर्वाद बियाः छत्वाःचा परित्राण पाठ याये बाकि दनि। थ्व परित्राण धकाः धइगु भगवान बुद्धया म्हुतुं पिजुयाच्वंगु सत्य वचन, पवित्र वचन। थ्व सत्य वचन व पवित्र वचनया आनुभावं थन चाहिँ सर्जु, सरिला, रेजु व सनिल विशेषं वैवाहिक जीवन हनाच्वंपिनिगु जीवन सुथं लायेमा, भिमंगल जुइमा, उन्नति याये फयेमा, प्रगति याये फयेमा, मनं तुनातःगु दक्व ज्याखँत सिद्ध यानाः नकतिनि फयेमा। नापं जीवन काच्छे तक मैत्री करुणा जाय्‌क जीवन याउँसे अवश्य च्वंक नं हनेदयेमा, हने फयेमा। नापं थन साइला महर्जन, श्याममाया महर्जन लगायत सकल परिवारजनपिन्त नं थ्व सत्य वचनया आनुभावं वय्‌कःपिनिगु जीवनय् नं सुख शान्ति, निरोगी सुस्वास्थ्य, दीर्घायु लाभ जुइमा। रोग शोक भय अन्तराय विघ्न बाधा दिं दशा दक्व फायावनेमा। मार्ग फल निर्वाण धर्म तक नं सकसियां नं प्राप्त यानावने फयेमा, दयेमा धकाः आशिका यानाः नं परित्राण पाठ याये। नापं थौं अष्टमीया दिं परित्राण पाठ याकेया निंतिं श्रद्धा प्वंकातःपिं सकल उपासक उपासिकापिं लगायत थौं जलपान दानय् उपस्थित जुयाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं भिमंगल कामना यानाः परित्राण पाठ याये, छकः साधुकार दयेगु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सब्बदुक्खा पमुच्चति, सब्बरोगो निवारयि, सब्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमंगलम्। दुक्खप्पत्ता च निद्दुक्खा, भयप्पत्ता च निब्भया, सोकप्पत्ता च निस्सोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलवत्ता पच्चेकानाञ्च यं बलं अरहन्तानाञ्च तेजेन रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। सब्बीतियो विभज्जन्तु सब्बरोगो विनस्सतु मा ते भवत्वन्तरायो सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं रक्खन्तु सब्बदेवता सब्बसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। का तुलाइ। छु क्यामेरा फोटो मकइ ला? हजुर? फोटो मकइ ला? फोटो काये माल, उके व चाहिँ त्यो पासवर्ड चाहिँ ZZ, ZZ। का, आः चाहिँ थन झी परित्राणया आशीर्वाद क्वचाःगु जुल। आः थन झी सकल थौं जलपान दाता परिवारपिन्त खादा छगू छगू क्वखाय्काः आशीर्वाद बीगु ज्याझ्वः न्ह्यःने वयाच्वंगु जुल। थन खादाया व्यवस्थाया निंतिं थन झी चाहिँ विहारया सदस्य झी नारायण देवी महर्जन उपासिकायात थन न्ह्यःने तार मखुला का न्ह्यःने ब्वनाच्वनागु जुल। नापं आः थौं थन जलपान दाता परिवारपिं थन साइला महर्जन, श्याममाया महर्जन, शान्त कुमार, सबिना, सर्जु, सरिला, शर्मिला, रेजु, सनिल, रोजिला, कर्मरत्न माया सकल परिवारपिन्त थन न्ह्यःने ब्वनाच्वना। सकसियां नं छकः साधुवाद बियाछ्वयादिसँ। हाँ, वाह, वाह, साइला नं स्या वले। का, साधु, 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 साधु। फोटो छपा, ग्रुप छपा थने जुल नि। वाह। साधु। का, साधु। वाह। का, सरकार बधाई दु नि। का, का, सर बाबु, का, बधाई दु नि। हाँ, व मेपिं नं वा, सु सु वा। हाँ, गो शान्त कुमार मरु ला, तले लगे। सु सु दु वा ला। का, साधु, साधु। वाह। का सा। ए, बाज्या पाजु ला? मता बाज्या। का। जितः छाय् क्वखाय्‌कू धाये हो यो। अ, धाये। का वा, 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 मेपिं बाकि दनिपिं वा, वा। का साधु, साधु, साधु। का साधु, साधु, साधु। का वा। अले चाहिँ वलय् हानं क्वखाय्‌केगु का। का सुक्की जुल। का, आः गुरु पटसफा कायेत थन च्वं वा। छकः च्वं वा, ल्यूने नं च्वने, सुनां नं च्वने। अन नं अक्व दनेगु ला। क्यामेरा जाय् नं फोटो फोटो बांलाक का। अँ, थन नं लाइन ध्वला, लाइन च्वनाइ, अन लाइन च्वनाइ। अन न्ह्यःने च्वं हँ ज्यू। जा, दाइसम्म वल। ना, दाइत नं छु, खत छु। थुलि ज्वनाच्वं जि। का, का सुक्की जुइ। का, दाइ। का, जिल्ला, स्वयम्भूराज दाइ। दाइ सम्म, बाउत सम्म। अँ, अले त क्वखाय्, अले अच्छा बा। जय। अन, अन, अन च्वं हँ ज्यू, हँ, मोइ। ल्यूने च्वने मला, ज्यू, ज्यू। का, साधु, साधु, साधु। का, आः चकति फ्यतुनादिसँ, अब चीवर छकः का। चीवर पात्र, अले छु छु तयागु दु, ल्हातय्, आ, लःल्हाये जुल। स्वयम्भूराज दाइ, मिले ला। मखु, आ, पात्र छकः लःल्हाये। हँ? अँ, ज्यू, ल्हातय् ल्हातय् छगू छगू ज्वँ ले। व मखु, आ, झीगु जक का। मेपिं नं पाठ यायेगु दु जुया। आ, मेपिनिगु जुइ लासा। का जिल ला। का जिल। का, आः भन्ते धकाः धयाः दान यायेगु वनी। संसार वट्ट दुःखतो मोचनथाय निब्बानस्स सच्चीकरणथाय इमं चीवरपत्तं परिक्खारं भिक्खुस देम पूजेम। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। अभिवादनसीलिस्स निच्चं वुड्ढापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वण्णो सुखं बलं। आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च अतो निब्बान सम्पत्ति इमिना ते समिज्झतु। का, साधु, साधु, साधु। वाह, तत न दनाव। का, साधु, साधु। फेरि ला दन थाकु, दन ला फेरि थाकु। का, साधु, साधु, साधु। वाह, तत वाह। साधु, साधु। का, साधु, साधु। व मिले मजुल, साधु, साधु। स्वयं राजा, व ट्याक्क मिले जुल। साधु, साधु। साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, साधु, साधु। साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। वाह। साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। का, आः फेतनादिसँ, अले व बाटा कयादिसँ, पुण्यानुमोदन यायेगु ई जुल। सकलें आः साइलाइ न्ह्यः वःसां जुल। अले मेपिं नम्बर भयो, अले आम नं। तो बाटा ध्यान द्यःमिसा। का, अले मेमेगु थिमा आम नं न्ह्याबा। का, आः थौं विशेषं थन झी चाहिँ सर्जु सरिला रेजु व सनिलपिनिगु वैवाहिक जीवन सुखदया उद्देश्य लक्ष्य तयाः थौं थन विहारय् दान, शील, भावनादि कुशल कर्म सम्पादन यानाः प्राप्त जूगु थ्व पुण्ययात मदयावंपिं ज्ञातिबन्धुपिनिगु नामय् नं पुण्य दान यानाः झी जीवितमान जुयाच्वंपिनिगु आः कर्तव्य धर्म पूवंकेगु थ्व ई खः। विशेषं तःधि गंगा, लक्ष्मी नाप श्याम, तुयु सकल झी वय्कःपिनि मदयावंपिं ज्ञातिबन्धुपिं गुलि नं दु, सकसिया सुखद निर्वाण कामना यासें पुण्यानुमोदन याये। नापं झीपिं नं मदयावंपिं ज्ञातिबन्धुपिनिगु नामय् नं थ्व पुण्य दान याना छ्वये। छकः सकस्यां साधुकार देछानादिसँ। का, आः व ज्वनादिसँ, ज्वनादिसँ। करुवा ज्वनाः व बिचय् तिगु थल्चा तुलुल्ल हायेधुन नि। का, ज्वँ, ज्वँ, स्यान्डल नं ज्वँ। मेपिन्सं भय् धुन नि। इदं नो ञातीनं॒ होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं॒ होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं॒ होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का, सुखी जुइमा, निरोगी जुइमा। भर्र ब्वंकि, भर्र ब्वंकि। का, आः काचाक्क चिउ वयेगु का। परिवारपिं थुखे वा, मेपिं उपासकपिं थन वा। का मेपिं नं वा। फोन वल। थन वा, थन वा। उपासकपिं थन वा। छन्दा। झी उपासकपिं थुखे वा। लिपटे कर नि। लिपटे कर, लिपटे कर, लिपटे कर। लिपटे कर। Okay, okay, okay. वाह, वाह, वाह। गन बिया छ्वये? गन बिया छ्वये? गन बिया छ्वये? भन्ते आशीर्वाद बियागु दु अले। हस्। व लः चाहिँ नि दान मयाना थें दु। व लः दान मयाना व। मयाना व। भचा छकू प्याक त्वःबलय्। अन लः तल यानि। हस्। रिजल्ट लर्का गुरुजु वो। छेँ छु जुइ यानाच्वंगु जुइ का। जनाच्वंगु जुइ न्हाचः फोन यानाबलय्, अले लास्टय् फेरि छम्हस्यां फोन याबलय् तति त दाम यो। अले उ छु बुक याबलय् 1 घण्टा लागे जुइ भन्ते त। अले छौ अझै भगवानपिन्त पुजा याबलय् त दया, 15 भन्ते। के? म्हिगः धइ बिज्याःगु छ। म्हिगः चाहिँ। हे मोर म्हिगः नं भन्ते भतिचा व्यस्त जुल। थः ज्यू ला? ए, दुदु माल। आमा अफिना जु।